आपका घर किस जिला में पड़ेगा? मुजफ्फरपुर जिला से आइल बड़ी है बलिया जिला में। देखो गाना कहले रानी, अरे कि मिसीदी है लइका धके, अरे कि गलिया हो, अरे कि मिसीदी है लइका धके, अरे कि गलिया हो, अरे कि ये दादा हम ना जाइब बलिया। पाया पर मत चढ़ी जा भैया, रोआ सबसे निवेदन बा। ये गाना कितना लोग सुनने रहे? मिस्ती है बलिया वाला गाना बजावत रहे के बा। यही में एगो होली के गाना हमारा आइल बा। कब? अरे की भोरही मंगाई बेगो, अरे की नमवे के पौआ, अरे की एक पे एक हमारा, कि दू पे एक रउआ। होली हो ये गौरी गाना गौले बनी। अरे कि अपन भौजी रही दिली, मन से डलवैती हो। अगर हमारा अपन भौजी रही, हई हमार माँ भाई के भौजाई बाड़ी से हमारा से रंग नहीं खिस्सा लगवाओ। यही बीच में हमारो भौजाई रही तो हमारा के कुआरे नाल मार दे, तबे हम गौली। अरे कि अपन भौजी रही तीनी, मन से डलवैती हो। भैया कि अपन देवरावा के, हर की दिल न दुखैती हो। ये दोनों गाना होली में करने मचावे के भाई हमार, तबे अपना भाईरल खाती कहूँगी। तबे लड़की कहला कि सब कर करम मिजाज बा। ये बलिया है बंटी जी, बबली जी, ये बलिया है। यहाँ पे प्यार से जान मांगिएगा, जान दे दिया। कलाकार के एगो जिला ना होला। ए जाऊँ मसंकर चचा के प्रांगण में तमाम लोग आइल हुई, तमाम जिला जिला के लोग आइल हुई। सब जिला सनिया के प्यार करेला, हम सब जिला के लड़का है। लेकिन अपना बागी बलिया के सम्मान में गीत गौले रहनी ना भाई। हमनी के अपना जिला के बड़ाई करब, लेकिन दूसरा जिला के शिकायत कबो ना जी। कि सब कर करम मिजाज बा। राजन भैया गौनाई वाला भाव, कि सब कर करम मिजाज बा, कि जे पाए बाबू रंग बाज। सब कर करम मिजाज बा, जे पाए बाबू रंग। ऐसा मिजाज गरम कहाँ रहला सोना जी? ऐसे मिजाज गरम रहला हमार भाई कि ई हा बगावत के माटी हो, ई बगावत के माटी हो। पूरा देश 1947 में आजाद भई रहे। राजन भैया, शुभम भैया, पूरा देश 1947 में आजाद। आपन बागी बलिया 1942 में आजाद भई रहे। राजन भैया ये धरती पर सनिया नाई तराई तक यही तराई कि ई हा बगावत के माटी हो। ताली बाजी लो ताली। कि ई हा बगावत के माटी हो, होले मददी हम खाटी हो। ई हा बगावत के माटी हो, होले मददी हम खाटी हो। यह बगावत के माटी, ये मरद होले खाती। कहे से कि तब सिनेमा में धाधा अरे की आगी हो, अरे की बलिया जिला घर बा, त कवन बात के डर बा। झाबर सिंह गार्जियन कोर से पुरस्कार मिलेगा और गाना गौले रहे।
अरे गलिया में अरे कि हम बोलावो तनिया कबो बलिया में कि रंगदारी ढुकी जाई तोर नलिया में अरे कि हम बोलावो तनिया कबो बलिया में कि हे बलिया के लोगन के शान के तारा हे बलिया के लोगन के अरे की बलिया के लोगन के शान के ताना अपना जिला पर गुमान के ताना बलिया के लोग के शान ना रही तो के शान करे भाई हमार इहे जो भाई और लाइन गौलस यही लाइन के चलते एगो जिला पर गावल गाना 50 मिलियन से पार भइल बाटे ई लाइन हमनी के जिला के सिंगार हो ए लाइन पे जोरदार ताली बजा दे तो बुझाई कि हमार भाई कौन लाइन कि वीरों की धरती जवानों का देश अभी वैसा वीर वाला हाला नहीं खेल लागो अभी नहीं क्या बुझात के हमार बलिया वाला भाई हम हरा जिया चुमा दे तरु चुमा दे तरी तो देखो हमार भाई का पूछा था अच्छा सा बात को पूछी किसी यही बूतन तो लो पूछा तर इनका से हमार भाई पूछा तरह से अच्छा सा बात को पूछी किसी हर की दलान में बोलाई तो यही भूखी हर की चलिए हो बाबू माई भाई के सुता के अरे तो खूब करो प्यारी अरे दिया बाबू ताके कि अपना उठावा से उठावा हर सटई भूखी न ओठ में ओठ सटाएगी कि नहीं सटाएगी ए बंटी जी आइए ना इधर थोड़ा हमको पकड़िए ना हमारा खातिर मारा मारी करी सब है अरे की अपन उठावा से उठावा सटई भूखी भैया हो अरे तो दलान में बोलाई तो जाते रहल पढ़े किस जिला से आई हैं किस जिला से समझ मुजफ्फरपुर से आइल बाड़ी अरे त जाते रहल पढ़े जिला मुजफ्फरपुर मरैले हो बाड़ी ए हो मरैले हो बाड़ी तो मुहावा कई कई जगह लेकिन हमने के जहां ही रंजोइया कहे कि वीरों की धरती जवानों का देश ताली बाजे नु भाई कि वीरों की धरती जवानों का देश कि बाकी हम बलिया लास्ट में लड़की कहल भाई